इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। आगे मिले लगे नी तू दीदी से घरवा जी जाके कहीं पर नामा मांगे। आगे मिले लगे नी तू दीदी से घरवा जी जाके कहीं पर नामा मांगे। आगे देखी के तोरा वाला जीजावा हो गेलो तोरा बफी दावागे। आगे देखी के तोरा वाला जीजावा हो गेलो तोरा बफी दावागे। आगे दीदी के घरवा तू गे छौड़ी करा दे मी कहियो बे घरवागे। आगे दीदी के घरवा तू गे छौड़ी करा दे मी कहियो बे घरवागे। आगे देखी के तोरा वाला जीजावा हो गेलो तोरा बफी दावागे। आगे देखी के तोरा वाला जीजावा हो गेलो तोरा बफी दावागे। जीजावा हो गेलो तोरा बफी दावागे। जीजावा हो गेलो तोरा बफी दावागे। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। आगे हमारे जूठावा जीजावा पिजावा खाईता छौड़ी तोर जीजावा के। आगे हमारे जूठावा जीजावा पिजावा खाईता तोर छौड़ी जीजावा के। आगे देखी के तोर वाला जीजावा हो गेला तोरा बापी दावा के। आगे कावा ना चीजवा देखैनी की जीजावा हो गेला तोरा बापी दावा के। आगे छौड़ा सिरकंदवा के छोड़ी के जीजा के तू बनम नीला भरावा के। आगे छौड़ा सिरकंदवा के छोड़ी के जीजा के तू बनम नीला भरावा के। आगे कावा ना चीजवा देखैनी गे छौड़ी की जीजावा हो गेला फिदावा के। आगे कावा ना चीजवा देखैनी की तोरा पर हो गेला जीजावा फिदावा गे। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।